उदय प्रताप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। उदय प्रताप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा प्रधान कैसा हो, उदय प्रताप जैसा हो। हमारा प्रधान कैसा हो, उदय प्रताप जैसा हो। एगो दुल्हन का पति प्रदेश में, दुल्हन कहले बा ए सैया कमाए के तो बहुत समय बा, आज चुनाव के समय आ गईल बा। अपने बगलिए के भैया उदय प्रताप यादव चुनाव मैदान में बाटे, यह नाते जल्दी घरे आवा और ये नहीं के जीता के फिर कमाए चल जइहा। आवा ना ये सैया, आवा ना ये सैया, आवा ना। आवा ना ये सैया, आवा ना ये सैया, आवा ना। करतानी फोन बार बार सैया, आवा ना। करतानी फोन बार बार सैया, आवा ना। ए सैया आज गांव में घरे घरे चर्चा होत बा कि सबसे ईमानदार और सबसे बढ़िया उदय प्रताप यादव बाटे, ये नहीं के जितौले हम सबके विकास होई। इतना निवेदन कि जल्दी से घरे चली आई। फिर प्रधानी के चुनाव होता गांव में, फिर प्रधानी के चुनाव होता गांव में। बड़ा बड़ा लोग लागल बाटा अपने दाव में। आवा ना ये सैया, आवा ना ये सैया, आवा ना। सबके हु कैले बा विचार सैया, आवा ना। सबके हु कैले बा विचार सैया, आवा ना। ए राजा पूरे गांव में उदय प्रताप यादव जी के हल्ला बा। जैसे ही 15 साल सबके सेवा सत्कार कैले, वैसे अब कियो बार सबके सेवा सत्कार करी हैं, इनके सामने केहू टिक ना पाई। उदय प्रताप यादव पहरत बाटे भारी। उदय प्रताप यादव पहरत बाटे भारी। इन्हीं के समर्थन दी है सगरो नर नारी। आवा ना ये सैया, आवा ना ये सैया, आवा ना। 15 साल कैले देख भाल सैया, आवा ना। 15 साल कैले देख भाल सैया, आवा ना। ए मंगरुआ के पापा गांव के बड़ाई पूरे जिला जवार में होत बा। सब लोग के वोट सपोर्ट भैया उदय प्रताप यादव के साथे बा। ये तने नाही, सब लोग ही कहत बा कि बहुत बढ़िया मौका मिलल बा। और ए राजा जितना ठेकेदार हम न केहू का दाल नइखे गले वाला बा, बस तू जल्दी से घरे चली। इन्हीं के वोट यो सपोर्ट कैल जाई। आवा ना ये सैया, आवा ना ये सैया, आवा ना। ये नहीं लगई है बेड़ा पार सैया, आवा ना। बिनवैया शोक बार बार सैया, आवा ना।